तो भाई लोग आज हम जौनी गाना के बारे में बात करे वाला हूँ प्रमोद प्रेमीलाल यादव गाना। और गाना का नाम जौन ये बा जीजा दी मेला घुमा दीजिए। तो ई जौन गाना भाई लोग मतलब नवरात्रि भक्ति भाव वाला गाना मतलब जीजा और साली वाला मतलब कि गाना हव। आ बहुते शानदार गाना ई मतलब सुने में बहुत मजा लगता मतलब मजा आवता भाई लोगन एक नंबर का सॉन्ग है तो उनके बता देते एक बार के जरूर सुनिए लोगों। आई एम नॉट इंटरेस्टेड यार, मुझे सुनना ही नहीं है। ये गाना में जौन बा मतलब कि एगो साली रहनी तो उनके मतलब कि पूजा पाठ करे में बहुत शौक रहेला। आ जौन है कि मेला वाला लगल रहेला और सब लोग भक्त जौन होलन पूजा पाठ कर खातिर जात रहलन तो इहो मतलब जाए कहनी तो मतलब जाए ना कहीं मतलब इनके दिमाग में आवेला कि हमहू चलो मतलब पूजा पाठ करे। तो ये जौन मतलब कि जाके प्रमोद भैया मतलब सुतल रहे ना तो उनके जगावे नहीं और जाए कहनी मतलब मेला घूमे खातिर। तो प्रमोद भैया ई बात कहना कि सुबेरे सुबेरे जो है कि हमके जगा दिलू जो है कि मतलब काहे एकदम बात के जिद करलू तो ऐसे बढ़िया ये है कि तू घर ही मतलब कि नवमी का पूजा करा। भोरे भोरे खराब साली नींद करलू में घर ही पूजा कीजिए। तो प्रमोद भैया के साली मतलब बात ना मानने ये बात कहने की हमके मेला घूमे के और सो जो ना कि मतलब नवमी का हमके मेला तू घुमा दा। मैया रानी के दर्शन करा दीजिए, नवमी के मेला घुमा दीजिए। गाना का जौन बा स्टोरी ये वाला मतलब जीजा साली वाला मतलब बातचीत है जौन तौन मतलब नवरात्रि वाला भक्ति भाव वाला जौन बातचीत होला ई गाना मतलब ये सुनावल जाता। आ गाना के तू ना सुन ले तो भाई लोग ने एक बार कहब कि सुन लगो ना तो हमार गला खराब है हम वीडियो बंद करे जाते हैं। बंद करो हाथ जोड़ के। नवमी के मेला घुमा दीजिए।